सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, हम हैं हिंदुस्तानी। जी हाँ, खेसारी लाल यादव के सुपर डुपर हिट फिल्म हम हैं हिंदुस्तानी दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 के बराबरी करत नजर आ रहा बा। जी हाँ, वो लोग सोचते हैं कि कौना तरीका से कैसे, तो वो लोग के बता दी कि एक सप्ताह में जितना निरहुआ हिंदुस्तानी 2 के कलेक्शन भई रहे, बस ओकरे आसपास में पहुंच गई बा हम हैं हिंदुस्तानी के कलेक्शन। तो वो लोग समझ गए हो गए कि हम हैं हिंदुस्तानी बराबरी करे वाला बाटे दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 के। जी हाँ, वो लोग को बता दी कि भोजपुरी के सुपर स्टार खेसारी लाल यादव और ओने भोजपुरी के सुपर स्टार जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ, जी हाँ, दोनों सुपर डुपर हिट फिल्म देवे वाला हीरो वालों वो लोग बता दें कि मार्केट के जितना भी सुपर डुपर हिट फिल्म गाना होला तो ये लोग जरूर देवेला मार्केट में, और पब्लिक के इंतजार भी रहेला ये लोग के फिल्म और ये लोग के गाना के। तो भाई सुपर डुपर हिट तक गाना ये लोग और फिल्म देवे करे लो। तो अब पहुंच गई बा कलेक्शन हम हैं हिंदुस्तानी के निरहुआ हिंदुस्तानी 2 के मुकाबले। अब वो लोग समझ जाई आकि कितना सुपर डुपर हिट फिल्म बाटे हम हैं हिंदुस्तानी कि दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म निरहुआ हिंदुस्तानी के 2 के बराबरी कर देले। काहे से कि हम हैं हिंदुस्तानी फिल्म जौन बाटे बहुत ही विवादित फिल्म रहे, जो लोग पता हो चाहिए कि एक पुरानका नाम बाबरी मस्जिद रहे, जो के चेंज करके हम हैं हिंदुस्तानी कल गई। तो पब्लिक के इंतजार भी बहुत दिन से रहे और इंतजार के घड़ी खत्म होते भीड़ इतना सिनेमा हॉल तक गई कि हम हैं हिंदुस्तानी पहुंच गई आंकड़ा निरहुआ हिंदुस्तानी 2 के बराबरी में। जी हाँ, भोजपुरी के ताजा खबर वो लोग बीच ऐसे ही हमके लिए आवत रहे। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाएं। धन्यवाद।